तुं'दे गी इक नमीं पछान मिलदी ऐ जिसलै तुस मसीह च होंदे ओ। तुं'दी पछान सब कन्नै ज्यादा जरूरी होंदी ऐ, तुं'दे कम्म निं। दुनिया च एह् ही होंदा ऐ कि तुसां केह् कीता ऐ, तुसां केह् करदे ओ, तुसां केह् कि'यां कीता, कन्नै तुसां चंगे तरह कीता कि नेईं। केई बारी मिगी शक होंदा ऐ कि साकी इक दूजे दी परवाह निं होंदी, सिर्फ इसदी होंदी ऐ कि अस केह् करा दे हन। कन्नै साढ़ा हाल पुच्छे जाने पर अजकल दयनीय जवाब होंदा ऐ कि में बिजी आं। तुस इक साल तो फोन निं कीता, में असल च बिजी हा। साढ़ा बिजी होना मन्नो साढ़े जरूरी होन दा तमगा ऐ। असां कुछ निं करा दे होंदे, पर असां बिजी होंदे हन। उन्हां गी उं'दे फलें द्वारा जानने दे बारे च केह् विचार ऐ? प्रभु ने साकी बिजी होने दा बुलावा निं दित्ता, बल्कि फलदार होने दा बुलावा दित्ता ऐ। सो जो कोई मसीह च ऐ, तां ओह् नमीं सृष्टि ऐ। पुरानियां गल्लां गुजरी गेइयां न, दिक्खो, सारियां नोइयां होई गेइयां न। मेरे मां-प्यो मिगी प्यार निं करदे, सारियां गल्लां। पर मेरे कन्नै बुरा बर्ताव कीता गेआ, सारियां गल्लां। पर मिगी उच्ची शिक्षा दा मौका नेईं लब्भेआ। मेरा जन्म समाज दे निचले तबके च होआ हा। तुस एह् निं जानदे, सारियां गल्लां नोई होई जंदियां न। आओ दिक्खने आं इफिसियो 1, 3, 4 कन्नै 7। उन्हां च मसीह च तुआकी फिरी प्यार गी तोपना निं पौंदा। तुसां प्यारे होंदे ओ, हुन एह् समझी लेओ। मीशू, मेरी विनती ऐ कि लोक एह् समझी लैंगे, सचमुच समझी लैन। प्रभु तुं'दे कन्नै प्यार करदे हन। कुछ लोकां ने निं, ओह् सारेआं ने प्यार करदे हन, पर ओह् तुसां कन्नै प्यार करदे हन, सचमुच। आमीन। इफिसियो 1, 3 कन्नै 4। साढ़े प्रभु यीशु मसीह दे प्रभु कन्नै प्यो दा शुकराना, वाह-वाही कन्नै तारीफ। ओह् उन्नी साकी असीश दित्ती ऐ, मिगी उन्नी अशीश दित्ती ऐ, प्यारा ऐ। एहो जेहा निं ऐ कि ओह् कुसै दिन साकी अशीश देंगे। जिन्नी साकी अशीश दित्ती ऐ, कुत्थै? मसीह च। सुर्गीय जगह पर सब तरीके दी अशीश दित्ती ऐ। सो, जे में ओह् सारी अशीशां पाना कन्नै अशीश आह्ला जीवन जीना चांह्दी आं, तां मिगी मसीह च जीना सिक्खना होग। दिक्खो, में प्रभु दे अपने जीवन आस्तै बुलावे गी भुलाई के अपने सारे दोस्तां गी बनाए रक्खी सकदी ऐ। में अपने कोई दोस्त निं खोए होंदे। में अपने गिरजे च ही रेही होंदी, पर मिगी अपना गिरजा छड्डने आस्तै आखेआ गेआ। मेरा मतलब ऐ, जे में चांह्दी तां में उन्हां लोकां कन्नै रेही सकदी ही जिन्हां गी मेरा जरा बी परवाह निं ही। कन्नै कि'यां कि तुस जानदे ओ, लोकां गी असल च तुं'दी जरा बी फिकर निं होंदी। ओह् तां सिर्फ तां ही तुं'दे दोस्त रैंह्दे हन जिसलै ओह् चलाकी कन्नै तुसां पर कंट्रोल करी सकदे हन, कन्नै तुसां पर हुकम चलाई सकदे हन, कन्नै तुं'दे गी अपने मनै मताबक चलाई सकन। कन्नै में तौले ही जानी लैता, में चांह्दी तां उत्थै रुकी सकदी ही। आमीन। में सुर्गे बी गेई होंदी, पर में उन्हां अशीशां च निं रेही सकदी ही। जे में उन्हां हालातां च मसीह च निं रेही होंदी, कन्नै में प्रभु दा निं, लोकां दा अनुसरण कीता होंदा। मेरे विचार ने बड़े सारे लोक अपने जीवन पर प्रभु दे बुलावे कन्नै आनंद कन्नै वंचित रेही जंदे हन, कि'यां कि ओह् प्रभु दे बजाए लोकां गी खुश करने आह्ले बनदे हन। मेरा मतलब, पौलुस ने गलाया, पौलुस प्रेरित ने गलाया हा, गलतियों 1:10 च, जे में हाले तक मनुक्खां गी खुश करदा रैंह्दा, तां मसीह दा गुलाम निं हुंदा। उन्हां गलाया, जे में इक प्रेरित बनना चांह्दा हा, तां मिगी सिक्खना हा कि कि'यां लोकां गी ना आखनी ऐ। कन्नै उन्हां चों कुछ गी ओह् खरा निं लगदा हा जेह्ड़ा में करै करदा हा। में तुआकी दिंगी इक आंकड़ा, साकी आंकड़े खरे लगदे हन, तुआकी शायद इस कन्नै मदद मिले। 10% लोकां गी तुसां खरे निं लगदे। एह् इक संख्यात्मक तत्थ ऐ। इस आस्तै हर समें सारे लोकां गी खुश करने दी कोशिश तुसां गी मारी दिंगी। ओह् तुं'दा जीवन चुरांगी, शांति चुरांगी, तुं'दा आनंद चुरांगी। कन्नै इस कन्नै केह् फर्क पौंदा ऐ कि उन्हां गी तुसां खरे निं लगदे? जिसलै प्रभु गी तुं'दे ने प्यार ऐ। मन्नी लो, इक ञ्याणा बाह्र गेआ, कन्नै कुसै दूजे ञ्याणे ने उस ञ्याणे गी कोई कठोर गल्ल आखी, जिस कन्नै उसदी भावनावां गी ठेस पुज्जी। ओह् नट्ठी के अपनी मां-प्यो दे अल चली गेआ। कन्नै सब तो पैह्ले गल्ल जेह्ड़ी साढ़े मां-प्यो आखदे हन, एह् कि "मम्मी तुसां कन्नै प्यार करदी ऐ, डैडी तुसां ने प्यार करदे हन, ओह् कुड़ी जरूरी नेईं ऐ जां ओह् मुंडा जरूरी नेईं ऐ, साकी तुसां कन्नै प्यार ऐ।" उसदी इस गल्ल कन्नै शांति मिलदी ऐ, कन्नै ओह् इकदम स्हेई होई जंदा ऐ। साकी जिसलै दुनिया च ठेस लग्गे तां साकी इकदम एह् करन दी लोड़ ऐ कि साकी प्रभु दे अल शरण च जाना चाहिदा ऐ। "मैं तुं'दे गी बनाया ऐ, एह् मेरे विचार कन्नै तुस सोह्ने ओ, तुसां तरीफ लायक ओ।" आमीन। मिगी काफी गुस्सा औंदा ऐ जिसलै लोक चली पौंदे हन कुसै धार्मिक इमारत दी तरफ, हर इतवार, जित्थै ओह् चार-पंज सिद्धांत सुनदे हन जेह्ड़े उ'नें पैह्लें हजारां बारी सुने होंदे होन। एहो जेहा नेईं कि सिद्धांत जरूरी निं होंदे, पर इक बारी तुसां खरे विश्वासी सिद्धांत जानी लो। तुसां गी जीन दा तरीका सिक्खने दी लोड़ ऐ। तुसां गी अपने कन्नै होर लोकां कन्नै दोस्ताना रैह्न दी, कन्नै प्रभु दे कन्नै रिश्ता कायम करन दी लोड़ ऐ। शांति कन्नै आनंद पाना सिक्खना ऐ। कुलुस्सियो 2:10 दे मताबिक, "जेह्ड़ा मिगी प्यारा ऐ, असां उस च भरपूर हन, उस च, उस च, उस च।" जे असां उस च भरपूर हन, तां इसदा एह् मतलब ऐ कि जे कोई ब्याहता नेईं, तां ओह् फिरी बी पूरा ऐ। जे कोई ब्याहता ऐ, पर उसदे ञ्याणे निं हन, ओह् फिरी बी पूरा ऐ। चाहे कोई 30 बाल-बच्चेदार जोड़ियां दी संगत च रेह्, कन्नै ओह्दे अपने ञ्याणे निं होन, तां फिरी बी ओह् स्हेई ऐ, कि'यां कि उसदी पूर्णता ञ्याणे होने च निं ऐ, ओह् आपूं च पूरे हन। जे में 50 दी उम्र होने पर बी बिन ब्याही आं, तां जिसलै में ब्याहता लोकां दी संगत च रौंह्दी आं, में हताश होई सकदी आं, कि'यां कि मेरे च कोई नुक्स ऐ, कन्नै में कुसै होर चीज च वंचित आं। जां में एह् गलाई सकदी आं कि में ब्याह् करना चांह्दी आं, पर इस समें में कुआरी आं, इस आस्तै में उन्हां च पूरी आं। ठीक ऐ ना? कुसै आदमी जां जनानी ने शायद अपना लाड़ा जां लाड़ी खोई दित्ती, कन्नै उं'दे न्यारे दोस्त शादीशुदा ते उन्हां दी संगत च अपने गी नाकाबिल समझदे हन। उन्हां गी आपूं गी कुत्थै बी नाकाबिल निं समझना चाहिदा, कि'यां कि मसीह च उं'दी जगह ऐ। साकी इस काबल होना चाहिदा कि कुसै दे कन्नै बी आराम कन्नै रेही सकिए। इक गरीब गी अमीरें ने रामे ने रैह्ना चाहिदा ऐ, कन्नै इक अमीर गी गरीबें ने रामे ने रैह्ना चाहिदा ऐ। इक ज्यादा पढ़े-लिखे बंदे गी कुसै एहो जेह् दे कन्नै आराम कन्नै रैह्ना चाहिदा ऐ जेह्ड़ा ज्यादा पढ़ा-लिखेआ नेईं होए, बगैरा, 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 बगैरा। कि'यां कि असां चों कुसै दा बी उन्हां गल्लां कन्नै कोई मुल्ल नेईं ऐ, जेह्ड़ा साढ़ा मुल्ल सिर्फ मसीह च साढ़ी पछान ऐ। आओ, गलतियो 3:28 गी दिखदे आं। असां इसी पर्दे पर लाने आह्ले आं। मेरे बोलने दी स्पीड उं'दी टाइपिंग दी स्पीड कन्नै ज्यादा ऐ। सारे लोक गलाओ, "हुन, हुन कोई फर्क निं ऐ, ना कोई यहूदी रेहा ऐ, कन्नै ना यूनानी, ना कोई गुलाम, ना आजाद, ना कोई आदमी, ना जनानी।" ना कोई आदमी, ना औरत। हुन बिना शक्क साढ़े औरतां कन्नै आदमियां जि'यां शरीर हुंदे हन, लग-लग लोक लग-लग कम्म करदे हन, पर ओह् एह् गल्ल समझने दी कोशश करा दे हन कि साढ़ा मोल कन्नै कीमत कन्नै उच्चा समाजिक मकाम सिर्फ मसीह च साढ़ी पछान ऐ। बाइबल दे मताबक उस च सारे फर्क मिटी जंदे हन। सारे फर्क गायब होई जंदे हन। मिगी अज्ज इक ईमेल मिली कुसै ने, में तुसां गी दस्सना चांह्दी आं कि जिसलै में कोई ईमेल भेजदी आं तां नीचे अपना नांऽ लिखनी आं, जायस। शुकराना जायस, तुसां गी आशीष मिले जायस। उस च लिखेआ हा जॉयस। धन्नवाद जॉयस, तुगी आशीष लब्भे। लिखेआ हा, कन्नै उसदे नांऽ दे नीचे उसदे बारे च इत्थै तक लिखेआ होआ हा। में सोचने लगी, "एह् सब केह् ऐ?" सो में एह् पढ़ना शुरू कीता। लिखेआ हा, "अमुक अमुक दे कन्नै अमुक निर्देशक, कालेज दे भूतपूर्व छात्र, अमुक अमुक कंपनी दे प्रबंधक, कन्नै अमुक कंपनी दे सलाहकार, कन्नै आयात निर्यात दा कम्म करने आह्ले।" कन्नै में सोचेआ, "वाह, सिर्फ में जॉयस आं। में कागजां पर उन्नी जरूरी निं लगदी।" किन्ने जानदे हन में कुसै बारै गल्ल करै करदी आं? केह् तुसां इक खरा वचन दिक्खना चांह्दे ओ? जे तुस इसगी नेईं दिक्खेआ, तां तुसां खरा वचन कि'यां दिक्खेआ होंग? गलतियो 2:6, मिगी गलतियो 2:6 पसंद ऐ। मिगी उं'दे द्वारा नोए नियम गी बनाए गए, जेह्ड़े लोक कुछ समझी जंदे हन, ओह् चाहे किहो जेही होन। मिगी इसने फर्क निं पौंदा। तुस एह् समझी लैओ, प्रभु कुसै दा भेदभाव निं करदा। केह् तुस जानदे ओ, असां अपने गी थकाई सकने आं इक दूजे गी प्रभावित करने दी कोशश च, पर ध्यान देओ, प्रभु प्रभावत निं होंदे। जानदे ओ उन्हां गी केह् प्रभावत करदा ऐ? तुसां इक ञ्याणे बच्चे दी तरह आई के उन्हां कन्नै सिर्फ एह् गलांगे, "मिगी चाहे समझ निं औंदा, पर मिगी उस पर यकीन ऐ। में निं जानदा प्रभु उसगी कि'यां कामयाब बनांगे, पर मिगी उस पर यकीन ऐ। पर में जानदी आं कि तुं'दे आस्तै एह् यकीन करना किन्ना मुश्किल ऐ।" उन्हां सारे बुरे कम्मां दे बाद जेह्ड़े तुसां अजें तक कीते हन, तुसां प्रभु दे कुसै कम्म आई सकदे ओ। पर याद रक्खो, प्रभु कूड़े चों फिरी निर्माण करदे हन। असां सोचदे आं, एह् साढ़ा विचार हा। एह् हैरानीजनक ऐ कि लोक स्याने हे जिसलै उन्हां जानी लैता कि कूड़े कन्नै फिरी निर्माण होई सकदा ऐ, पर प्रभु केई सदियां कन्नै एह् करा दे हन। तुसां अपने सामने फिरी निर्माण होए कूड़े गी दिक्खै करदे ओ। में निं जानदी प्रभु एह् कि'यां कीता, में निं जानदी कि में इत्थै कि'यां खड़ी आं, में निं जानदी कि साढ़ी सेवकाई इन्नी बड़ी कि'यां होई गेई ऐ। में कुछ निं जानदी प्रभु, में निं समझदी मिगी ओह् केह् करना औंदा ऐ, कन्नै में एह् कि'यां कीता ऐ। मिगी पक्का यकीन ऐ कि मिगी ओह् करना निं आंदा हा, कि'यां कि में अतीत गी दिक्खी के सोचदी आं, में एह् सब कि'यां करदी आं। पर जानदे ओ, छेदां आह्ले घड़े कन्नै ज्यादा प्रकाश फुटदा ऐ। इस आस्तै मिगी ज्यादा रोशनी मिली, कि'यां कि मेरे च ज्यादा छेद न। तुसां सारे उत्थै सेही ओ ना? केह् तुस जानदे ओ, असां हमेशा लगभग पागलां दी तरह कोशश करदे आं सब कन्नै उच्चा औह्दा पाने च, कन्नै उस पर बने रैह्ने दी। जे तुसां असल च इस बारे सोचगे, तां तुआकी एह् इक पागलपन लगगा। मेरे कन्नै मरकुस पाठ 9 दी तरफ चलो। इ'यां तां ओह् स्क्रीन पर लगाईंगे, पर मरकुस 9 वचन 31 इक नमूना ऐ। मेरा मतलब ऐ कि उसदा उदाहरण ऐ। जेहो जे असां होंदे हन, कि'यां कि ओह् इस समें बिजी हा, तुं'दे गी इस सीन गी समझना ऐ। यीशु अपने चेलेआं गी दस्सने दी कोशश करा दे हे अपने आने आह्ली दर्दनाक मौत कन्नै उस सब दे बारे च जेह्ड़ा ओह् सैह्न करने आह्ले हे। ओह् असल च काफी गंभीर गल्लां ही। एह् इकदम एहो जेहा हा जि'यां में तुं'दे गी अपने जीवन दे सब कन्नै बुरे दिनां दे बारे च दसदी ही, कि'यां कि ओह् उस समें बिजी हा। अपने चेलेआं गी उपदेश दिंदा कन्नै उन्हां गी गलांदा हा कि हे मनुक्ख दे पुत्तर, मनुक्खां दे हत्थां च पकड़वाया जांग, कन्नै ओह् उसगी मारी देंगे, कन्नै ओह् मरने दे 3 दिनां बाद फिरी जी उठगा। पर एह् गल्ल उन्हां दी समझ च निं आई, कन्नै ओह् उस कन्नै पुच्छने आस्तै डरदे हे। फिर ओह् कफरनहूम च आए, कन्नै घर आई के उन्नी उन्हां कन्नै पुच्छेआ कि रस्ते च तुसां कुस गल्ल पर बैह्स करा दे हे? ओह् चुप रेह्, कि'यां कि रस्ते च उन्हां आपस च एह् बैह्स कीती ही। वचन 34, हुन ध्यान देओ, यीशु उन्हां कन्नै अपनी आने आह्ली मौत कन्नै फिरी जिंदा होने दे बारे च बताने दी कोशश करै करदे हे। कन्नै चेले एह् बचकानी गल्लबात करै दे हे जिसदे बारे च यीशु जानदे हे। उन्हां पुच्छेआ कि रस्ते च तुसां कुस गल्ल पर बैह्स करै करदे हे? कन्नै लिखेआ ऐ कि ओह् चुप रेह्, कि'यां कि रस्ते च उन्हां आपस च बैह्स कीती कि असां चों बड्डा कु'न ऐ। तुसां मत्ती 20 च फिरी एह् दिक्खी सकदे ओ। मेरा मतलब, इत्थै तुसां कन्नै काफी भयानक घटे दा होंदा ऐ। तां उन्हां इक ञ्याणे बच्चे दी गल्ल शुरू कीती। उन्हां इक बच्चे गी लित्ता, कन्नै उस कन्नै गल्ल करनी शुरू कीती। उसगी इक सबक सखाया कि सब कन्नै म्हान ओह् होंदा ऐ जेह्ड़ा सारेआं दा सेवक होंदा ऐ। साढ़े आस्तै इन्ना जरूरी कैं होंदा ऐ कुसै होर कन्नै अग्गें होना, कन्नै कुसै होर कन्नै बेहतर जाह्र होना, कन्नै हमेशा हर गल्ल च अव्वल होना, कन्नै कुसै होर दी तरह पेश होना, कुसै होर दी तरह शरीर होना, कुसै होर दी तरह जि'यां कुछ होर होना, असां कैं पूरी तरह कन्नै उस कन्नै खुश निं होई सकदे जि'यां प्रभु सां की बनाया ऐ? कन्नै असां इक दूजे दी तरफ दिक्खना, कन्नै ओह् बनने दी कोशिश करना बंद कैं निं करदे जेह्ड़े असें निं हन? आमीन। अपने जीवन च इक समें पर में काफी कोशिश कीती, कैंकि गिरजे दा अभिजात समाजिक दल मिगी कबूल करे। बड़े हैरान करदे हन ओह् बेवकूफी आह्ले खेल जेह्ड़े असां लोकां कन्नै खेलदे हन, कि'यां कि केई बारी असां सोचदे आं कि जे असां एहो जे होंग लोकां कन्नै जिन्ना कि असां जरूरी मनदे आं, तां एह् साकी म्हत्तवपूर्ण बनांगा, एह् जाने बगैर कि अस जरूरी आं, कि'यां कि अस मसीह च आं, कन्नै ओह् असां च हन, कन्नै इस कन्नै ज्यादा जरूरी कोई कि'यां होई सकदा ऐ? आमीन। कन्नै जे तुआकी इक गुलाम दा कम्म मिलेआ ऐ, तां ओह् दुनिया दा सब तो म्हान कम्म ऐ। में गला दी ही, में इस उद्देश कन्नै काफी कोशिश कीती। में गिरजे दे उन्हां लोकां दे दल च शामिल होना चांह्दी ही, कि'यां कि ओह् फैसला लेने आह्लेआं दा दल हा, कन्नै असां उस च शामिल होई गे, कन्नै आखर च डेव गी गिरजे च इक पदवी मिली गेई। डेव गी ओह् पद पाने दी इकदम मर्जी निं ही, पर में चांह्दी ही कि उन्हां गी ओह् मिले, सो में उसदे आस्तै कोशिश कीती। गल्ल एही ऐ कि उन्हां गी ओह् पद निं मिली सकदा हा जो स्हेई दल च निं हुंदे हन, कि'यां कि उन्हां दा चुनाव करना था, कन्नै में उस च इन्नी माह्र होई गेई कि आखर च में बी गिरजे दे बोर्ड पर चुनी गेई, कन्नै में गिरजे दे बोर्ड च शामिल होने आह्ली पैह्ली कन्नै कल्ली जनानी ही। सो में बी चलाकी कन्नै उस दल च अपने पैर जमाई लैते, कन्नै में हून इक पदवी पर ही। कन्नै सच्च तां एह् ऐ कि प्रभु गी एह् सब हरकतां काफी नापसंद हियां, कि'यां कि में उन्हां लोकां गी खुश करने दी कोशिश करदी, उं'दे आस्तै कुछ ना कुछ करदी, तोहफे दिंदी, कन्नै हमेशा उं'दे इशारेआं पर नचदी। पर में सब देने आस्तै निं, पाने आस्तै करै दी ही। में हमेशा अपने बारे च सोचदी ही, में, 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 में। पर उसदे बाद प्रभु अग्गें आई गे। इक दिन जिसलै में प्रभु दे अग्गें अपनी दयनीय जिंदगी दा रोना रोंदे होए दफ्तर जाई दी ही, उन्हां मिगी सुच्ची रूह कन्नै भरी दित्ता। कन्नै उसदे जरा जे वक्त दे बाद उन्हां शुरू कीता मिगी एह् दस्सना कि ओह् चांह्दे हे कि में वचन सखावां। में तुसां कन्नै सच आखै दी आं, मेरा छोटा जेहा दल इकदम बौखलाई गेआ, कि'यां कि हून में उं'दे जि'यां निं रैह्ने आह्ली ही। कन्नै जे में उं'दे जि'यां निं हुंदी, तां शर्तिया में गलत होना हा। गिरजे च साढ़े पद कन्नै साकी कोई फायदा निं हुंदा। उन्हां डेव दे पद जां मेरे बोर्ड च होने दी परवाह निं कीती, कन्नै साकी दिक्खी के एह् गलाया, "तुसां जां तां चुप होई जाओ, जां तुसां इत्थै कन्नै जाना होंग।" उन्हां साकी आसमान कन्नै सिद्धा जमीनै पर तारी दित्ता। कैंह् कि में तुआकी दस्सी सकदी आं कि 32 साल पैह्लां चुप करना मेरे आस्तै इक ऑप्शन निं हा। उसगी होना तां चाहिदा हा, पर ओह् निं हा। कन्नै ओह् मुश्कल हा। डेव कन्नै में उस दल च बड़े होए दे हे जिस च असां हे। उसदे बाद परिवार दी तरफ कन्नै परेशानी होंदी ही। ओह् सारे सोचदे हन कि तुसां अपना संतुलन गवाई दित्ता ऐ, कन्नै तुस झल्ले होई गे ओ, कन्नै तुसां कुसै अजीब दल कन्नै जुड़े ओ, कन्नै ओह् सारेआं गी साढ़ी फिकर होने लगदी ऐ। में सच आखदी आं कि ओह् इक बुरा ख्वाब हा, पर हून उसदे बारे च सोची के एह् समझ आंदा ऐ कि में काफी मेह्नत कीती ऐ उस दल दा हिस्सा बनन आस्तै, कन्नै उस पद गी बनाए रक्खन आस्तै। मेरा कोई पद निं बचेआ हा, कि'यां कि जिस पल में ओह् नेईं कीता जेह्ड़ा ओह् चांह्दे हे, उ'न्नै मिगी बाह्र सुट्टी दित्ता। मतलब, इ'यां ही होंदा ऐ जिसलै तुस लोकां गी खुश करने आह्ले बनदे ओ। जे तुसां लोकां गी खुश करने आह्ले बनदे ओ, तुसां बनी निं पांदे प्रभु गी खुश करने आह्ले। जे तुसां प्रभु गी खुश करने आह्ले निं होंदे, तां में वादा करी सकनी आं कि तुसां खुश निं रेही सकदे। में आखर च एह् गल्ल आखना चांह्दी आं कि जे तुसां अप्पू गी मसीह च निं जानदे, तां तुं'दे जीवन च मनुक्खां दा डर होंग, कन्नै तुसां उन्हां कुछ गल्लां दा सामना निं करंग जिं'दा सामना करना चाहिदा ऐ। तुस एहो जेही गल्लां गी अनदिक्खा करंग जिं'दे कन्नै तुसां गी निपटना चाहिदा ऐ, कन्नै धार्मिकता दी आड़ च तुसां गलांगे कि तुसां कुसै चीज दे बारे च प्रार्थना करने आह्ले ओ जेह्दे बारे च तुस खरी तरीके नै जानदे ओ कि प्रभु तुसां गी उस कन्नै निपटने गी आखेआ करदे हन। कुछ चीजां बारै प्रार्थना करना जरूरी ऐ, हर चीज दे बारे च प्रार्थना करना जरूरी ऐ, पर फिरी केई बारी साकी उस कन्नै निपटने दी लोड़ होंदी ऐ। क्योंकि प्रभु तुं'दे आस्तै हर चीज कन्नै निं निपटगे। साकी संतुलन च रौह्न दी लोड़ ऐ। मेरे आस्तै एह् बनाए रक्खना मुश्किल हा, कि'यां कि में आपूं हर चीज कन्नै निपटदी ही, कन्नै मिगी प्रभु दा इंतजार करना निं औंदा हा। तुस जानदे ओ कि मिगी शांति काफी पसंद ऐ। मेरे जीवन च पैह्लें ही काफी हलचल ही, कन्नै मिगी शांति पसंद ऐ। कन्नै जीवन दे इस मोड़ पर बी मिगी अपनी शांति इन्नी प्यारी ऐ कि कदें-कदें मेरे अग्गें कुछ होंदा ऐ, कन्नै मिगी मलूम होंदा ऐ कि मिगी उस च दखल देना चाहिदा ऐ। कन्नै-कन्नै ओह् में निं करना चांह्दी, क्योंकि में अग्ग च घी निं पाना चांह्दी, स्हेई? कि'यां कि में निं चांह्दी कि गल्ल बधी जाए, पर किन्ने जानदे हन जे तुस उन्हां गल्लां गी टालदे ऐ जिंदा तुआकी सामना करना चाहिदा ऐ? तां ओह् बाद च फिरी आई के तुसां गी परेशान करनगे। किन्ने जानदे हन एह्? इस आस्तै में लोकां गी एह् सिक्खने च मदद करना चाह्न्नी आं कि ओह् कु'न हन मसीह च। कन्नै में चांह्दी आं तुस सर उठाई के खलोई सको, कन्नै दूजे लोक चलाकी कन्नै तुसां पर कंट्रोल निं करी सकन। उसदा मतलब ऐ लड़ाकू बनी के एह् निं गलाना कि कोई मिगी एह् निं दसगा कि मिगी केह् करना ऐ। कन्नै में इस तरीके कन्नै जीवन जींगा। बाइबल एह् निं सखांदी ऐ। एह् बाइबल दा वचन निं ऐ। साकी जीना चाहिदा ऐ इक दूजे गी खुश करन आस्तै, पर तां निं जे तुआकी खुश करने दी कोशिश च में प्रभु गी खुश ना करां। साकी इस गल्ल दा ध्यान रक्खना ऐ। में तुं'दे गी एह् दस्सना चांह्दी आं कि तुस सारे तरीफ लायक ओ, कन्नै तुसां प्रभु दे हत्थां कन्नै रचे गए ओ। तुसां चों हर इक, में तुसां सारेआं कन्नै गल्ल करे करदी आं, कुसै इक बंदे कन्नै निं। प्रभु दी तुं'दे जीवन आस्तै खरी योजना ऐ। कोई बी खाई इन्नी गैह्री नेईं ऐ कि उं'दी बांह् इन्नी छोटी कि उत्थे तक पुज्जी के तुआकी बाह्र ना कड्ढी सकिए। तुसां की एहो जेही कोई परेशानी नेईं जेह्ड़ी प्रभु गी हैरान करदी ऐ। ओह् एह् निं आखदे, "मेरे आह्ली इस परेशानी दा हल निं ऐ।" ओह् असां कन्नै पैह्ले जानदे हन, ओह् साढ़े बाद आंदे हन, ओह् असां च रैंह्दे हन। प्रभु अल तुं'दे आस्तै इक योजना ऐ, कन्नै में शुरू च आखेआ हा कि तुसां जरूर कामयाब होंग। आमीन। सारे खलोई जाओ। आखो, "में मसीह च आं। ओह् मेरे ने प्यार करदे हन, कन्नै में अपने बारे च जोश च आं।" में तुं'दे आस्तै प्रार्थना करदी आं, प्यो, इस तारीफ लायक लोकां दे आस्तै मेरी प्रार्थना ऐ। कन्नै हे यीशु, साकी असल च तुसां च अजाद होना सिक्खने च मदद करो, क्योंकि असां ना सिर्फ उसदे बारे च गल्लां करियै, गाइयै, कन्नै जोश च आइयै, बल्कि असां असल च अजादी च जी सकिए। साढ़ी मदद करो ञ्याणे बच्चेआं दी तरह बनन च, तुसां पर भरोसा करन च, कन्नै उस सादगी गी बनाए रक्खन च जेह्ड़ी मिलदी ऐ मसीह च। मसीह च, जे कोई मसीह च ऐ, ओह् इक नमीं सृष्टि ऐ। पुरानियां गल्लां गुजरी जंदियां हन, कन्नै सारियां गल्लां नोइयां बनी जंदियां हन, एकदम नोइयां। जिसलै अस मसीह गी अपना मुक्तिदाता कबूल करदे आं, कन्नै उं'दे अनुयायी बनने दा फैसला लैन्ने आं, ओह्दा मतलब एह् होंदा ऐ कि साढ़ी अजादी मोल लैती गेई ऐ, कन्नै उसदा मुल्ल दित्ता गेआ ऐ। यूहन्ना 8:36 दे मताबक, "जे पुत्तर तुसां गी अजाद करंग, तां असल च तुस अजाद होई जांग।" असां पाप दी ताकत कन्नै अजाद हुंदे आं, कन्नै असां मनुक्खां दे डर कन्नै अजाद हुंदे आं, कन्नै असां अजाद हुंदे आं आनंद लैन आस्तै अपने जीवन दा, आपूं दा कन्नै प्रभु दा। तुं'दे आस्तै असल च एह् समझना जरूरी ऐ, कन्नै मेरे अल होर, कृपया अज्ज ही एह् सिक्खेआ दी सीडी मंगाओ, कि'यां कि मेरे विचार कन्नै एह् असल च तुसां गी इक नोए स्तर पर लेई जाई सकदी ऐ तुं'दे जीवन च। कन्नै जे तुस कुसै गी जानदे ओ जेह्ड़ा अपने गी पसंद निं करदा, कन्नै हमेशा अपने बारे च बुरा मसूस करदा ऐ, तां एह् किन्ना बधिया गिफ्ट होंग उस आस्तै। कन्नै उसदे कन्नै तुसां एह् बी आर्थक बीज बोए दे होंग जेह्ड़ा पूरी दुनिया च लोकां दी मदद करंग मसीह यीशु दे कन्नै ओह् रिश्ता तोपन च। कृपा दिखदे र'वो, एह् सारी जानकारी लेई लैओ, साकी फोन करो, साढ़ी वैबसाइट पर जाओ, कोई कदम उठाओ, अपना हिस्सा करो, क्योंकि तुं'दा जीवन बेहतर बने। प्रभु दी कृपा तुसां पर रहे। अज्ज दा दिन वधिया गुजरे। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।